तू ऐसा बात बोला न बाजी, ओकर बेटो कितना हो गए सो गुहा में डूब के मर जुए। ए बाजी केन केन हो कोची का है रे? बाटवा काहे आलो लोग घर रे लैट्रिन वाला पैसा आल हो। लैट्रिन वाला पैसा आवा के बाथरूम वाला आइलो? हां बाजी वही वाला। अच्छा ठीक है। भाग बाजी तू दिन भर खाली लेटर बनावत रहे, जबरी भी एलो कोलानियल पैसा होता ऐसे चुप पे निकाल ले जाही अबरी फिर नाम जोड़ा ले। दूध सरबते ने आ तोर कोई करनी धर करनी धरना है बाजी। चली जड़ी कोठिया के नीचे संझिया में धैले करनी आ सब उलवा सुतवा। चली दिखावे तोरा। तू बातें बनावेल जान में बात बनावन में और तोर कुछ काम ना है। लाल महतो के बेटा है छरकल चलेगो तू ही। ये देखी तो कभी दूध धार लावा है, कभी गला छोड़ा के चलावे तो दूध छुआ घास के लेके चलावा है। एगो तू ही जो कर ढकनी के पानी छोड़ने ओकर गुहवा में डूब के मर। तू ऐसा बात बोला न बाजी, ओकर बेटो कितना हो गए सो गुहा में डूब के मर जुए। अच्छा उ सब बात छोड़, उ सब काम बाधो में हो जीते। जे कहियो ने बड़का भाई पर कुटुम आए थो बेटा, जे नाश्ता पानी जाके ले ले आओ। बैग बाजी नाश्ता खाली खा खा कुटुम भाग जाथुन, करिया ठक तो पसंद नहीं करथुन। अरे पसंद कर लेता थी बेटा, जो ने स्टेशन पर गौतम के चीन रहनी होटल वाला टनकुपा स्टेशन पर, ओरे से नाश्ता पानी ले लेंगे। ओकर फिर में हमरो बुढ़ा देबा तू। हम शादी करते न बाजी, हम तोरा बाबा बना देते, हम अपने पापा बन जीतियो। चुप रह पहले बड़का के ने करी पहले छोटके के करी। ये तोरा सलेंसर छिका ये जो कहीं भाईवा के जाके जो नहा धो के तैयार हो तो कपड़ा लता पहन के और जो नाश्तावा ले ले आओ बेटा। ठीक जाइयो जाइयो। ए हो उठी ने खाली कुम करन सुतल ही तोर पर कुटुम आवेला हो। हमरा से कुटुम आवे था जे आवत ना है बोलवा जे एक महीना पर तो नहीं हां तब तोरा पसंद नहीं कोई करत। भाई जावरी ना पसंद करता है, आवरी देखने ला ऑफिशियल करा दे। ऑफिशियल होवा है फेशियल होवा है? अरे हां वही जे होवा फीस फास। फिर रही बोला फीस फास फेस फास। अरे हां अभी जे हो बाकी वही करा गियो। बाकी एक बात सुन ले हां खोल के। हां अबरी हमर कुटुम है तो तू हो जा पहले मुंह कान खुला दो मार के। तो हमरा जो नाश्ता कौन करते भाई जी तू जाई तब ना हमर काट देती सर ये रे। तू ठीक हो जो नहीं हम जाइबो। ठीक जे ठीक हो निहा धो तैयार रही पेन होड़ के जाहे को बाबूजी कहल को है हम जाए नाश्ता लावे। कोची कहानी बाजी? अरे कहली न बेटा कि आज तोरा पर कुटुम आवे थे, जे नहा धो के तैयार होते हैं। नहा धो के तो हम तैयार हो जीवे बाजी, बाकी पैसा कौड़ी देती है कुछ आंगा पैटना है के हमार जे आंगा पैट लेती है तो हो जाओ कोहड़ा रो पैते बेटा। दूध बाजी ऐसी हमरा कुटुमन छाट देती जे को आंगा पैठा है दूसर के मांग के लावे तब ने ढीला ढाला हुआ पे नहीं तो छाट देती। वो बात ना है बेटा, तबारियो तू पसंद हो गई है समझ गए नहीं, लेकिन गोतिया नहीं से बच के रही तब ने चुटकाटा लग जाती ने। जो अबरी से पेन होड़ के बढ़िया सही है तो अबरी पसंद कर लेता तू बेटा, और गोतिया नहीं से बच के रही है आगे पीछे समझ नहीं। अच्छा ठीक हो बाजी जाइयो मांग के ले ले वो ने सरसोईया घर देने से। ठीक ठीक जो बेटा। चलन करो से पूछ लही है। पूछ ले ए बाबू बारवाडी बिलासपुर ही है रामन जी के घर के नहीं आगे जाएंगे गलिया में। गलिया में चलन लगे कुटुमा घरवा ही है। महाराज तने तू अगुवाई करा कि भड़ुआई करा है महाराज तने घर वो भुला जा तू जी। वैसन बात ना है भैया जी, तू दिक्कत का ले ले हम ले चले चलन धीरे धीरे। ये बिकू तू ही पूछिया सर सवाल ठीक। तू चले ना जा टेंशन का लेता है आप पूछवे नहीं। पढ़ल लिखल है ये पूछ लेते दिक्कत का तू ले ले। आजकल के जमाना भी उसमें है, जब पढ़ल लिखल रहे तो पूछते कैसे। हमानी पहिलका जमाना के ही तो हमानी घासा है नहीं लग कुटुंब में बिछावे था कोई पर चलन लगे चलन चल। प्रणाम करे थियो भैया। करहा ने तो देखा कौची समधी साहब बैठा बैठन भैया बैठा समधी साहब बैठ बैठो। पानी रे सीट ना मत ना देखो नाश्ता पानी लोटा पानी लेके आओ जाओ कुर्सी उर्सी लगाओ बाबू जल्दी। हाली ही लगाएंगे हम नाश्ता हुआ बहुत जल्द जल्दी लगाओ लगाओ लगाएंगे जल्दी। दे बेटा दे दे नाश्ता बा रखा रखा उनको दे ना करन संधि साहब हमारी तो नाश्ता पी लेंगे। ना ना करन घीचा तो हम बड़ी दूर से ही ले हमरा कैसन घर फसावे जाई हो ने लोटा ने गिलास पहले नाश्ता। वैसन बात ना है भैया, लगा उल्टा नियम है हो। उल्टा को यहाँ को जी गड़ाइया पैदा हुआ है। लोटवा गिल सलाहन रे मादना लेके आओ जल्दी कहने के लिए मादना सीट ना ठीक है रखी जल्दी कुटुमन के दे दे खाली नाश्ता हुआ चल के नहीं तो नहीं याद नहीं रहा। कर समझी साहब कर नाश्ता हुआ देख लेंगे पहले। आओ संधि साहब धान धूरा सब फूट गेलो ने? हां सब फूट गेलो, जाड़ी माड़ी बाचे सो दशहरवा ढोलवा बाजलो से सब फूट गेलो। और तोहर फूट गेलो? हां हमारियो फूट गेलो, कुछ परीत रहले ने तो वही जोता उतारले। बरसावा ना होलो? बरसा होले ना तो परीत कैसे रह गेलो जाड़ी माड़ी? ना रे संधि साहब। अच्छा छोड़ा हटावा लड़कावा के बुलावा लेट हो सुनी कर। केने गेला रे आही जल्दी कने कने हो कुटुंब में बुलावे था। अरे जाइए ना रे, रुकी ना रे, हम जड़ी पाउडरवा लगा लिए तो ने करवा कहे गोर होई थे। बाप रे बाप कारण रहने तो आओ। अरे बाप चल जल्दी बुलाओ छाओ कुटुंब। ओह नो आज तोरा पसंद कर लेल तू। चल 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 तू दिक्कत का ले रहे हैं, देखी न लगावे दिन पाउडर खाली देखी कैसे पसंद कर। चले जल्दी हो बस ये बोला ले चला ही ना रे, देखी ना फेशियल करत हलिए ठीक है ना मस्त हो गया। चल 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 तू बैंक आज कोई छाप सकता है रे, फेशियल करा के जा रहे हैं। सब पंचों से प्रणाम। अबे करिया था यहाँ पंचायती होता है ऐसे सदे कर जाओ तो सब कुटुंब खा खा। देखा भाई साहब ये हमर लड़का को टूटल फटल देख लाई, यही लड़का हमारा। बैठ बाबू बैठ। ये क्या कर रहे हैं आप? देखा समझी साहब ये हमर टूटल फटल लड़का को जे पूछे ला को से पूछ ला। पूछी बाबू तू ही पढ़ल लिखल है। पूछे जा पूछे। तो नाम का हो बाबू? हमर नाम पूछे था? हमर नाम होलो कुलभूषण कुमार। बैठा बैठा। अच्छा बाबू बिहार के मुख्यमंत्री कौन है? हमरा से पूछे था? हाँ। वाओ what Bihar a के क्वेश्चन। मुख्यमंत्री कौन है? अथी पलटू चाचा। अच्छा एक आगो आप पूछा ने रीजनिंग। रीजनिंग पूछियो। भाप इंजन का आविष्कार कौन कैलकल बाबू? भाप इंजन ये करुआ जेम्स वाट। जेम्स वाट कौन कैलका हाल? जेम्स वाट। बाबू तू एक आगो पूछी रे, फाउंटेन पेन के आविष्कार किसने किया था? Fountain pen? Oh no कौन कैलका है? कौन कैलका है? कौन? वाटरमैन। टमाटर मैन। ठीक हो बाबू तो अब जा। अरे बेटा कुलभूषण सब कुटुंबन के गोड़ लग लेंगे। खुश रहा खुश रहा। चल रे बहन मुर्गा दाल खाए। का रे बाबू लड़का उड़का हाँ पसंद? पसंद तो आइयो चा, लेकिन ई का थोड़ा कम पढ़ल है। कहाँ कर्मी हमरो बचिया कमे पढ़ल है। तो पसंद उसंद हको तो कहना दिन उन दे दी लड़की देखेला बोला। इतना जल्दी दिन उन दे दे भाई? गाँव घर पता चक्कर भाई कैसन है खानदान खूटी ऐसी दे दे दिन। ऐसन बात है तो दिक्कत का नहीं। चले ना हमारे एहन मौसवा घर है, चल पूछ ले ओरा से कैसन है नहीं है। अच्छा चला तो पूछ लिया। चलो परिवार है ये तो टेंशन लेना का जरूरी है ना, परिवार है फिर टेंशन का लेवे। चल लगे मौसम में रह बैठल है। यही है तू का मौसम? हाँ यही है। प्रणाम मौसम पचुआ। और समोसा केने तू ना बहुत दिन पर प्रणाम पर दिखा। आल हलु एहे तोरे गाँव में झोरावन मातो घर लड़का देखे, कैसन लड़का है? लड़का तो ठीक है, को थोड़ा खेती बाड़ी थोड़ा काम करा को बहुत त्याग हो। बहुजे पिया है। हाँ। और खैर खानदान? Oh no! और खानदान को पता सब गोते ना तो ठीक है, तो ही वो सन पिया के निकल। तो खेती बाड़ी कुछ पारा है कि सब चाट गेले? कुछ बच्चा को कुछ मतलब बेच बेच को पी पा गेले। तो शादी करिए कि नहीं करिए? शादी केने केने बाजी? हाँ बेटा बोलिन कोची कहीं रे? ये कुटुमन केने गेलथिन, खाना उना बनवा दिया है? खाना उना काल बनवे बेटा, ला गंगा देने गेल तो फिर ला को बहका देल को बेटा, ला भाग गेल जैसी बर्बाद कर मैं खानवा। तो बंद करवा दिया है? हाँ जो जो बंद करवा देंगे। Oh no! ठीक हो जो। केने गेलथिन कुटुमन बाजी, अकेले बैठली हो? अरे लगा फिर लगा इन सब शादी ना हो तो बेटा ला भाग गेल थी। आय हो बापा आहिन हो। अरे केने केने सीट ना, अरे पानी लाहिन रे, छोड़ा बेहोश हो गेलो रे। चप्पल सुनो, चप्पल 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 सुना। हाँ हाँ सुना सुना। का है बेटा? ए बाजी, हम केकर को जी भी गालिए हो, हमर शादिया कटा दे थी ना हाली हाली। अरे क्या कौन जुगानी बेटा, यहाँ देखी ना चुट काटा कितना लगल रही बेटा, वही से शादिया कटा दे बेटा। ये गोतिया नहीं है केकर होले है आजकल गांव घर, वही शादिया कटा दे बेटा।